तो गाइस, अभी हम बनाने वाले हैं चिकन। चिकन के लिए ले लिए अपन, आगी जला लिए हैं। अब इसमें तेल डाल दिए हैं कढ़ाई में और इसको मड़ा देते हैं, थोड़ा तेल आने देते हैं। तो ये रहा चिकन, इधर धुलाई चल रहा है इसका। और इधर है मसाले के लिए है प्याज और टमाटर, खड़ी मसाला, और इसमें अपन मिलाते हैं जीरा। नहीं, अलग, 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 अलग। अलग रखेंगे। अभी हम डालेंगे जीरा सरसों। तो फोटका फूले चालू हो गे संगवारी हो, अब डालबो मसाला ला। अब थोड़ा एला भूनथन, वहाँ जर गे। तो अभी थोड़ा खो देथन, काबर यह जर गे, धुआं निकलत आत बंग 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 बंग। अब डालथन कुकरी ला। ये दे तो आगी जल गे, आप मन देख सकते हो आपके बीच साक्षात। तो इस प्रकार से आप चिकन बना सकते हो घर में। तो अभी इस तरह पकने देते हैं इसको। अब डालेंगे इसमें शक्कर हल्का सा। तो अभी करछुल चलाही मितान ह, कुकिंग मास्टर। वैसे तो भूंजे के जरूरत नहीं पड़े हमन ला, काबर हमर आगीच में भुंजा गे रहिस अभी कुकरी ह। कुकरी के साथ साथ हमरो हाथ गोड़ भुंजा गे रहिस अभी। तो अभी मैं ह तोपना में तोप दे हूँ एला, अब पकन देथन अच्छा से। तो ऐसे महसूस होत कि हमर कुकरी जर गे। अभी हमर कुकरी ललिया गे हे, देख सकते हो एदे। कुकरी नहीं, कुकरी गुदा पीस। हाँ, मतलब पीस मन ललिया गे हे। कुकरी तो मर गे बेचारा, काला ललिया। धरा देथन, बंग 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 बार देथन, कुकरी भुंजा जही, हमर सब्जी पक जही। अब डालेंगे अपन नमक। तो ये भुंजा गे गाइस, अब एला बटकी में निकाल देबो अलग से, फिर अपन मसाला एमे फ्राई करबो। तो मितान अपन हिसाब से बनही। अउ मैं काटहूँ अभी धनिया, ओला निकालन देथन। तो अभी मैं काट रहूँ धनिया। तो अभी डालबो हमन ह प्याज और टमाटर। तो यहाँ पे एकर फ्राई कर देथन। तो लाली मिर्ची, धनिया पाउडर अउ काला कथे वो हल्दी, सबो चीज ला डला गे अभी। तो अभी डालेंगे हम चिकन। ये डला गे बढ़िया, मेल देबो बढ़िया से। ये बहुत अच्छा बन रहा है अभी, मसाला तगड़ा डाला है इसमें। तो हमने मसाला और धनिया पत्ती बूक लिया है इसमें। तो हम इसमें डालेंगे, फिर उसको बाहर ले जाना है जमाने के लिए। तो गाइस, कंप्लीट। तो अपन मन जात हन अभी पिकनिक मनाए ला बाड़ी, अउ ओतनो में अभी पानी गिरत में। पानी गिर गई। तो पानी के भी मजा और पिकनिक के भी मजा आने वाला है आज। तो गाइस, अभी हमन खाबो चावल और चिकन। तो इस प्रकार से आपो मन अच्छा टाइप से चिकन बना के खा सकथो। तो ये वीडियो ले यहीं पे समाप्त करथन। आपो मन खा के मजा ले लो अइसन बना के।